गे बड़की माय। हाँ। चल ऐसे गप का छोड़ दे। हाँ, बोला ने। आबी को भरल सभा में भोज भात अभी कि नहीं दबी से को। मरर जी, अगर पूरा पोपीपुर नंदग्राम के सर समाज एक छो बेटा, तो भोज तो हमरा करे पड़ते बाबू। जरूर भोज करबै बेटा। बड़की माय। हाँ बाबू। जब तू भोज गच रहल छी तो क्या क्या सांझ करबी से को? बेटा 3 साँझ भोज जरूर देबो बाबू। 3 साँझ? हाँ बेटा। ओहो, तब तो ठीक छो। बड़की माय। हाँ बाबू। पहिलुक साँझ कथी के भोज देबी गे? पहिलुक साँझ बेटा दाल भात तरकारी देबो। आ दोसर साँझ? आ दोसर साँझ में घूम घुमौआ। अब कह, घूम घुमौआ ककरा कहै छै गे? काम काम खाइ छो, पता नहीं लागे छो। ओहो, घुमा घुमा के बनबै छै गे? हाँ मगर जी। एना एना? हाँ हाँ। ओहो, जिलेबी। अच्छा। हाँ हाँ। जिलेबी पूरी के भोज देबी गे? हाँ बाबू। आ तेसर साँझ? आ तेसर साँझ में बेटा उजरा या करिया देबो गोले गोल। तो घुमा घुमा के किया बोलै छी? मरल छो तऽ नहीं जानबो जे की सब होइ छै। अच्छा, गोलका गोलका गे? हाँ बाबू। ओहो, गोले गोल। हाँ। रसगुल्ला गे? हाँ बाबू। वाह, बड़ा सुंदर भोज छौ बड़की माय। लेकिन एगो गप हमरो मानभी तऽ कह दे छियौ, आ नहीं मानभी तऽ कोनो बात नहीं, हमे कह दिन देबो से कह। नहीं बेटा, जरूर मान जेबो, बोल ले। मानभी तऽ कहबे नहीं तऽ बेइज्जती तू कखनो गैर आर दे लागै छी। नहीं देबो गैर, तू बोल ले रे, तू की कहै ले चाहै छी? जाय दिन दाल भात तरकारी के भोज करिया बड़की माय। हाँ। ओहि दिना पापड़ देबी ने पापड़? जरूर देबे बेटा, पापड़ जरूर देबो बाबू। पापड़ का तोड़िए ने सौसे सौसे रह दिए। ठीक छै बेटा, सौसे सौसे आ पापड़ जतेक रहतौ। जतेक सुंदर ई सजायल छौ, टेंट वाला सजेलकै ये। हाँ। की कहियो, नाम भए जेतो गे। एक तऽ टेंट के नाम हेतो आ दोसर नाम हेतो जो भोज जे करबी, कहते बाप रे बाप, बड़की माय के भोज के लिए सौसे सौसे पापड़ देलकै। एगे नाम भए जेतो पूरा बररवा में। ठीक छै बेटा, सौसे सौसे पापड़ रहतै, सौसे सौसे पापड़ खइहो बाबू। चल जल्दी से व्यवस्था कर, हम क्या दिन में वो से कह देते हैं। आज के पचवा रोज चल हो बेटा। हाँ, तोरा बारी कार चाहिए तो हमरा कह दिया, सारा व्यवस्था कह देबे। भोज में कमी नहीं होना चाहिए, एक आदमी पर 5 आदमी खिलाना चाहिए। ठीक छै बेटा। अच्छा, बरर बेटा की बहन कोन गाम गली रहे? बाबू, तोरा जते तक हेतै रुक। बेटा ने दिहो। ई त बररवा भेलो। हाँ। लहरनियो के तभी नेता। तोरा जते तक हेतै बेटा ने दिहो। हाँ, जते तक हम नेतबे ओते तक खियाबे पड़तो। जल्दी जो व्यवस्था कर, हम आबि रहल छी। ठीक छै बाबू। जो। हे श्रोता समाज, आए पोपीपुर नंदग्राम के सर समाज हमरा जोर जबरदस्ती भोज गछा लेलकै ये। से नते बाबा धर्मराज के आ घर के देवी कहिल के साक्षी राखै छी कि गे माँ, अगर तोहर सच्चा भक्ति कैले हेबो भवानी, त 5 रोज से पहले हमर बेटा घर चले हो, ताकि एहि पोपीपुर के समाज के मुंह में ताला लग जाइ हो। मालिक बाबा धर्मराज, अगर तोहर सच्चा भक्ति कैले हेबो मालिक, त 5 रोज से पहले हमर बेटा घर चले हो। तोहरे सु मेरा क्या कही। घर के देवी जागा दम्मा भवानी गे। कही है माता गे बेटा। किया है मैया। सेवक कहे ऊ परम राखिया। किया है मैया। राखिया मैया बुढ़िया पा नजर रहे माँ। आगे आसनी पैते गहिला मां। तारा देखी जय भवानी गे। भूपति राजा गईते गचूटकी अवतार लई। आसनी पैते है मैया। तलाकिया इहे गेले। किया साखी रख दिलिए मालिक। अब अपना गृह भवन के जाय छी। अत चालिए हो बाबू सब हो चालिए हो। हो अलख निरंजन गुरु गोरखनाथ की जय। आज देखियो आए हम पोपी के सीमान पर धर्मराज बाबा से सत्कार लिए। धर्मराज बाबा से सत्कार कर पोपी के सीमान पर बाबू साहब आए पोपी के सीमान पर कल्ली बन के 14 पौध आए पोपी के सीमान पर रख के धर्मराज बाबा क्या कहलिए हो धर्मराज बाबा हम वाला पोपीपुर नगर में जब धर्मराज बाबा ए हो हमरा तू जोगी फकीर के रूप धारण कर दे ताकि पोपीपुर नगर में हित मन समाज कोई न पहचान करे। धर्मराज बाबा हे हो हमरा घर में 80 बरस के बूढ़ी अम्मा ये वो अम्मा भी हमरा पहचान न करे। हे हो धर्मराज बाबा और माई के हाथ से हमें भिक्षा लबई धर्मराज बाबा और जय बिहाई अबला के पुनितपुर से पोपीपुर लाभ लिए। वही अबला के धर्मराज धर्मराज बाबा भर नींद देखियो नहीं सकलिए। धर्मराज बाबा एक अबला बिहाई हमरा सिर्फ पहचान करे धर्मराज बाबा और पोपीपुर के हित मन समाज कोई न पहचान करे नहीं हमारी अम्मा पहचान करे। ठीक छे अब हम पोपीपुर नगर के चल दिलिए। अलख निरंजन गुरु गोरखनाथ की जय। अलख निरंजन गुरु गोरखनाथ की जय। आहो चलिए जय भेलै बरागिया। है पोपीपुरा चलिया हो चललै। आय कहे लगैया पोपीपुर नगर। आई पोपीपुर नगर में घूम के हितवन समाज के सबको हम देख रहल छी। आहो घूम घूमी देखिए न बाबू साहब, घूमी घूमी देखिए ने बाबू सा, आहो हितवन समाज के देखिए, आहो हितवन समाज के देखिए। आइए पुरस्कार को चलेंगे आप भाई रमेश कुमार शिक्षक, आप हैं पुरस्कार को चले, आप हैं भगवान के दरबार में बड़े सरदार से बड़े उदार दिल के साथ रमेश कुमार शिक्षक ग्राम बरेरवा, इनके तरफ से भगवान के दरबार में शानदार 51 रुपए का पुरस्कार है। जय हो रमेश बाबू की जय हो, जय हो शिक्षक साहब की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। जोगिया रगिया हो बनल, आहो जोगिया फकीर हो बनल। आइए पुरस्कार की ओर चलेंगे। आप हैं न्यूटन यादव। आइए आप हैं न्यूटन यादव जी की तरफ से बड़े श्रद्धा से शानदार 21 रुपए का पुरस्कार है। आइए इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। जय हो न्यूटन बाबू की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। अलख निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। अलख निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। ए हो हाँ। अखनी ढेरी तरह से हम एना एना तोरा घुमैत घुमैत देख रहल छियै एहि नगर में, की करै छह? समाज भाई, ई कोन गाँव लागै छै? ई? हाँ। ई बररवा छियै। ओ, ई बरेरवा छियै? बररवा छियै बाबा। ए हो समाज भाई, तोरा जेनाइ कतऽ छौ? हमरा जेना छै पोपीपुर नगर। आदमी की करलक, पोपी में आबि गेल, कहलक हम पोपीपुर जेबै। पोपीए नगर में छह तू अभी। हितमान, तू अभी कला बरेरवा गाँव छियै फिर? ए हो बाबा, हमे तऽ कनिये टा तोरा साथ मजाक करै छियै आ कनि कनि बेदरा सा छै बच्चा सा, उ जब देख लेतौ तऽ तोरा नोच देतौ। अच्छा, यहाँ लगे छै पोपीपुर नगर? इएह छियै पोपीपुर बाबा। हो, हाथो देखै छौ? जरूर देखै छी। हमर हाथ देख देबहो? तू हाथ देखा के की करबो? कि हमरा की भेलैया? ना ना, तू अभी हाथ यार नहीं देखबी। ए हो बाबा, देख न दह हमर भाग भविष्य केहन छै, आगू चल के बढ़िया हेतै कि नहि हेतै। बाबू, तोहर भाग भविष्य बहुत ठीक छै। बिना देखले? बिना देखले। अलख नंदन गुरु गोरखनाथ की जय। बाबा। हाँ। पोपीपुर में ककरा यहाँ जा रहल छ? वहाँ तो पूछे छियै, पोपीपुर नगर जब ई छियै तब यहाँ तो सबके चिन्ह हेबै। पोपी में? पोपी में। हाँ, हम सबके चिन्है छियै। अलख नंदन गुरु गोरखनाथ की जय। ए हो हितमान बाबू, हे हो हितमान समाज, आज पोपीपुर नगर में नामी गामी भक्ता पनियार ज्योति महाराज रहे। भए गेलै, सब धान 22 पसेरी। की सब भेलै? सब चीज एके बेर बराबर कह देलह। की भेलै बाबू? हमे तऽ कहलियै तू दोसर केना जेबह, हाँ तोरी नहि तऽ आब उ छेबे ने गेलै, ओकरा यहाँ जाके की करबह? से की भेलै बाबू ज्योति महाराज के? के नहीं जाने छै, 12 साल से, आज से 12 साल पहले ओकर कंचन काया तोड़ के धर्मराज बाबा कहै छै, लोग सब कहै छै, हमे ने। धर्मराज बाबा 12 साल पहले ओकर काया कंचन तोड़ के आ कोढ़िया बना देलकै। आहा। और ये शरीर लए कऽ केंदली गेलै, लोग कहै छै मरि गेलै। उ लौट के नहीं एलै या? नहीं एलै आ मरि गेलै देते कतऽ से? अच्छा बाबू, एक बात कहै छियै, तू हमरा ज्योति महाराज के घर बता सकै छौ? ए हो बाबा। हाँ। ज्योति महाराज के द्वार पर कथी ले जेबह? चलो हमरे द्वार पर, तोरा जे छै जे भोजन करबह, दालि भात तरकारी तऽ नहिए खिलेबो, नहि मुरही घुघनी खिलेबो, नहि रोटी, दही चूड़ा, चूड़ा दही, शंकर लड्डू, मिठाई, केला। हे हो बाबू हितमान। सुनहन बाबा, आसनी लगा देबै आ ओहि पर बैसा देबो, आगू में नीप के तब थाली लगेबै, थाली सजा के देबो खाय ले आ जब खायल भए जेतौ तऽ 101 टका दै छ ना आ गुदरी एतना टा तोरा चावलो दे देबो। बाबू, हे हो हितमान समाज, ज्योति महाराज हमार बचपन के यार लिए। बाबू, ज्योति महाराज हमारे बचपन के यार लिए। गंगा जी में हार फूर बदल के दोस्ती लगलिए रे बाबू। यहाँ लिए तोरा पूछे छियै, हमरा ज्योति महाराज के घर पर जेनाइ छै। आ, बाबू, हे हो हितमान समाज, तू हमरा सिर्फ रास्ता बता दे बाबू। सुना बाबा। हाँ। एहो चौकी बाबा, तू जेना जो ज्योति ज्योति के नाम ला रहल है, कहीं कनियो टा सुनि गेलै ज्योति बाबू के, आमा माय 80 बरस के कहै छै, छै चल फिर उतना नहीं सकै छै, कहीं ओकरा कंसो लागि गेलै कि ज्योति ज्योति के कोई नाम ला रहल है, ओतै से दरबार दए के एतै, चाहे चलि सकै ने, आहा। मरि जेतै कानैत कानैत, ओकरा दुआरि पर नहि जाय, नहि ओकर नाम ली, चलो एनाहि से नहीं। बाबू, ज्योति महाराज हमार बचपन के यार रहे। आज ज्योति महाराज के घर ए हो बाबा, यार रहे त की भए गेलै, यार रहत या तब न जेबह। ओकरा दुआर पर अहिना भीड़ लागल छै, भोज भात के तैयारी भए रहलै ये। हमे कहै छियै ओकर नाम नहि लइहो, आ जेबह त जा, आ भोज खा लिह आ कुछ झोलो में लए लिह, घर चलि जइह। बाबू हे हो हितमान समाज, आज ज्योति महाराज के विपत्ति पड़लै ये। आई विपत्ति के बेर में अगर हम ओकरा दुआर नहीं जाइ छियै, ज्योति महाराज 12 बरस पर एतै, तू जरूर अपना माय के पूछते गे my, जब हम कनली मन चल गेल रहो my, तो हमार दोस्त तोरा दुआर अपना दुआर आयल रहो कि नहीं my? अच्छा बाबा, तू असली जोगी छियै? हम असली जोगी छियै बाबू। हाथ देखै लए कहै छै तऽ हाथे ने देखै छै, असली जोगी छियै। बाबू। आइ काल्हि की करलक झूठे के, उ एहन एहन बस्तर पीन लेलहक, आ कंठी लए लेलक, आ घोइ घोइ करे वाला लए लै छै, चल दै छै। अलख निरंजन गुरु गोरखनाथ की जय। बाबू तू हमरा रास्ता बता दे बाबू ज्योति महाराज के द्वार के। बाबा नहीं मानबह, जेबे करबह? हाँ हम जेबे करबे बाबू। तू लागै छै मारि देबह ओहि दुनू टा के। नहीं नहीं बाबू, सती अबला नारी जे छै ओ छेबे केले, उ जे जानते त और उ त मरि जेतै, माटि पका पार पटक पटक। आहा, सती अबला छेबे करले, छेबे केले। जाय हो जाय बाबा। हाँ हे हो हमर बात के मान ले, एतै से लौट जा, आ नहीं त हमरे कना चल ने, जे खेबह से खिएबै। बाबू ए हो हितमान समाज, जब तू कह रहल छा कि आय ज्योति महाराज के द्वार पर भोज भात छियै, तो जाके तो जरूर देखना छै। अच्छा बाबा। हाँ जेबे करबै? हाँ हम जेबे करबै बाबू। एहि रास्ता देखै छह? हे रास्ता। हाँ नजर एल? हाँ देख लेलियै बाबू। एहि दने सीधे मेने रोड जाइ छै। हाँ यह रास्ता धैल आ कुछ दूर जेबह अशोका के गाछ नजर मिल जेतौ। हाँ आ जाय द्वार पर देखियो अशोका के वृक्ष छै, वएह ओकर द्वार छियै। अशोके के गाछ पहचान भेलै, ओकर धर्म के गहबर जे छै। हाँ गहबर धर्म के गहबर छेबे करले, छेबे केलै। जाय हो जाय बाबा धर्म के गहबर आ अशोका के वृक्ष दुनू पहचान भेल। जय दरवाजा पर मिल जेतौ, बुझ जइयो वएह छियै। ओना तऽ तोरा मिलिए जेतौ, कहन किया भोज भात के तैयारी भए रहल छै, गाँव के समाज भाई बहन सब छै, तऽ बुझ जइयो जे भीड़ लागल छै तऽ इएह छियै। ठीक छै बाबू, जा रहल छौ। आ